तो निपोरवा हो तुम्हारे ऐसे तैसे, 24 जनवरी को फिल्म देखे टीना टप्पर के। टीआई की बेटी टीना, देख दाख के छीना। क्या बात। अभी इंडस्ट्री में आप मन देखत हो, माहौल जो चलत हे, ओला देखते हुए अभी का लगत हे आप मन के टीना टप्पर जो फिल्म है, कैसे चलने वाला है, का कुछ होने वाला है? संगवारी हो, 24 जनवरी के टीना टप्पर फिल्म आने वाला है छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। हमर बीच में ये फिल्म के मुख्य अभिनेत्री एल्सा घोष जी हवे और इखर मन के अभी लगातार छत्तीसगढ़ी फिल्म आवत जात हे। तो गोठ बात करथन, का कहत हे फिल्म के बारे में। सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है और बहुत बहुत बधाई है टीना टप्पर ला लेके। का कहना चाहू आप मन? बिल्कुल, सबसे पहले जय जोहार एंड thank you मोर मितान के, मोला यहाँ पे बुलाए बर। तो टीना टप्पर 24 जनवरी के फाइनली काली से लगने वाले, पूरे छत्तीसगढ़ में रिलीज होने वाला है। सपरिवार आप आहू ये मूवी ला देखे बर, मया दुलार बनाए रखू, काबर के एकदम पारिवारिक फिल्म है, फुल कॉमेडी है, एकदम बकर मचा के रखे हम लोग मूवी में। आप लोग को हर तरह की मिर्च मसाला मिल जाही ये मूवी ला, तो बस एक घाव आके तो देखो। जी, गाना मन ला हमन देखत हन, बहुत वायरल हो चुके हैं और ट्रेलर भी जो है धमाकेदार नजर आवत हे। का बोलना चाहू आप मन? देख के मोला लागत है अभी कहे कि एक लाइन तो गा के बता दो। नहीं, नहीं, ओला आप मन सुनाओ हमर दर्शक मन ला, आप मन बहुत सुंदर गाथो भी, आवाज भी आप मन के बहुत प्यारा है। नहीं, नहीं, बिल्कुल, जैसे कि हमारे सारे गाने सुंदरानी की यूट्यूब चैनल पे एंड एकदम बवाल मचाते हैं, तो एक लाइन मैं गाने वाली हूँ उसकी। जी, जी। कर लेते मया के चिन्हारी, ए संगी कर लेते मया के चिन्हारी, सिरतोन कहिथस के लबारी, ए संगी सिरतोन कहिथस के लबारी। ये बहुत गंदा गाया मैंने, अच्छे से सुनने के लिए थिएटर में आइए आप लोग। हमन देखत हन ये फिल्म में हीरो जो है आलू गुंडा बेचत हे और आप मन ला आलू गुंडा खवात हे, तो के प्लेट आलू गुंडा खाए हो शूटिंग के टाइम आप मन? बहुत ज्यादा, मतलब सोचो टप्पर टीना ला आलू गुंडा खवाए के एकदम पटा लिही, मतलब ऐसे कैसे, मतलब कुछ तो होगा वो आलू गुंडा मा। तो नहीं, नहीं, बिल्कुल, शूटिंग के दौरान बहुत सारे आलू गुंडा खाने पड़े थे हमको, और वो तो एकदम बदमाश पतली गली से निकल जाता था अमलेश, और बस टेक के बाद खिला के चला जाता, भग जाता था। बट यही है, बहुत मस्ती मजाक में हमन ये फिल्म ला शूट करे, तो जितना मज़ा हमन ला आए है फिल्म ला शूट करे बर, उम्मीद है कि आप ला भी उतना ही मज़ा आए है ये फिल्म ला देख के। तो बिल्कुल। शूटिंग के दौरान के कुछ ऐसे अनुभव आप मन साझा करना चाहो? अनुभव तो मैं बताई ना, हर टेक, हर शॉट हम लोगों का बस मस्ती मजाक में ही गया है, क्योंकि मैं और अमलेश जब एक साथ आ जाएंगे ऑन स्क्रीन, तो आपको पता ही है, ले शुरू के मया के कहानी में इतना ज़्यादा मया दुलार छत्तीसगढ़ के ऑडियंस दिया और इतना अच्छा बॉन्डिंग हम दोनों में हो गया था, वो कहीं ना कहीं ऑन स्क्रीन, ऑफ स्क्रीन वो हो ही जाता है। तो वही है, हमारी जोड़ी को आप लोग वापस से उतना ही मया दुलार दो, इतनी ही उम्मीद है। आप मन अमलेश नागेश के कॉमेडी वीडियो ला देखत रहे हो कि नहीं यूट्यूब में? हाँ जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। कौन से कैरेक्टर पसंद है, का डायलॉग बोलना चाहो आप मन? डायलॉग तो नहीं बोल पाऊँ उसके तरह, बट आप भैरा काका तो भैरा काका है। क्या बात है। जी। जी, तो अभी आप मन के अवैया कौन कौन से छत्तीसगढ़ी फिल्म है? अवैया तो बहुत से छत्तीसगढ़ी फिल्म है, बट जो एकदम खास है मेरे दिल के करीब, जिसकी मैं ऑफिशियल अनाउंसमेंट सारे मीडिया को लेके बहुत जल्द करने वाली हूँ, जो मेरे खुद के डायरेक्शन में मूवी बनने वाली है, छत्तीसगढ़ी फिल्म। तो जितना मया दुलार एज एन एक्टर आप लोग मुझे दिए हो, तो उम्मीद है कि एज अ डायरेक्टर भी आप लोग मेरी मूवी को उतना मया दुलार ही दोगे। हमन देखत हन थिएटर लिस्ट भी आ चुके हैं, 60 से भी जो है ज्यादा सिनेमा घर मन में लगत हे, तो का लगत हे आप मन ला ये फिल्म जो है ब्लॉकबस्टर साबित होही? जी, जी, बिल्कुल, आपके मुंह में घी शक्कर। 67 थिएटर्स में ऑल ओवर छत्तीसगढ़ रिलीज होने वाली है। एकदम मैं लास्ट अपील वही करूंगी कि अब कल से 24 जनवरी से रिलीज होने वाली है टीना टप्पर, तो आप लोग सहपरिवार जाहू, एक बार नहीं, बार बार देखे बर जाहू ये फिल्म ला, एकदम मजा करना, एकदम फुल। Thank you. आखिरी में फिल्म के एक डायलॉग बोल सकत हो आप मन? टीआई की बेटी टीना, देख दाख के छीना। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। टीना टप्पर फिल्म के निर्माता रोशन हिरवानी जी हमर बीच में हवे और का कहत हे जानथन। सर, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में और आप मन ला बहुत बहुत बधाई है टीना टप्पर ला लेके। सर, आप लोग को भी बहुत बहुत बधाई हो। 24 जनवरी को हमारी फिल्म टीना टप्पर, जो कि 70 लगभग टाकीज में रिलीज़ हो रही है, आप लोग का प्यार बनाए रहिए। हम अपनी जितनी मेहनत है कर चुके हैं, अब पब्लिक जो है वो बताएगी हमारी मेहनत क्या है। जो है हम पब्लिक के ऊपर छोड़ते हैं। जो हमको लगा हमने पूरी मेहनत की है शुरू से लेके आखिरी तक, अब पूरी जवाबदारी हम पब्लिक के ऊपर छोड़ देते हैं। पब्लिक ही बताएगी कि कंटेंट बोलता है, मतलब कैसा है। हमने अपना पूरा बेस्ट दिया है, अब पब्लिक बताएगी अच्छी है, क्या है, नहीं है, उसे पब्लिक बताएगी। तो अभी आप मन, मतलब 60 से भी जो है ज़्यादा सिनेमा घर मन में ये फिल्म लगात हो, तो ये टाकीज मिलना, सिनेमा घर मिलना आप मन के लिए कतेक चुनौतीपूर्ण रहिस हे? अब टाकीज जो है, उतना तो ऐसा कुछ चुनौती नहीं रही रहिस हे, क्यों अमलेश और एल्सा की जोड़ी है, जो कि लास्ट ईयर ले शुरू होगे मया की कहानी में ऑलरेडी सुपर हिट थी, तो टाकीज में तो ऐसा कोई दिक्कत नहीं आ रहा था, क्योंकि टाकीज वाले सामने से कॉल कर रहे थे कि भैया हमारी पिक्चर लगाओ। कई जगह हमने छोड़ दिए कि भैया मत लगाओ यहाँ, यहाँ करके। और बाकी अभी आप देख ही रहे हो, 67 टाकीज का लिस्ट आ गया है और कई सामने से भी टाकीज वालों का कॉल आ रहा है कि आप यहाँ, यहाँ लगा लीजिए, तो हमने वहाँ अभी नहीं दे रहे हैं। बाकी तो टाकीज में ऐसा कोई प्रॉब्लम नहीं आया है। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। मोर बीच में यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश जी, और अभी 24 तारीख के आवत हे टीना टप्पर, बातचीत करथन का कहाथे। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल में, और आप मन के फिल्म आत हे तेखर ले शुभकामनाएं, आप मन ला बधाई हे। बिल्कुल धन्यवाद, और सबसे पहले आप सब्बो झन ला, मयारू दर्शक मन ला धन्यवाद और जोहार प्रणाम हवे। जी, अभी इंडस्ट्री में आप मन देखत हो माहौल जो चलत हे, ओला देखते हुए अभी का लगत हे आप मन के टीना टप्पर जो फिल्म हे, कैसे चलने वाला है, का कुछ होने वाला है? देखो संगवारी हो, जो माहौल हवे ओकर से ज़्यादा तो फर्क नहीं पड़े मोला कि हमर काम हरे सिर्फ करना। मोला करना रहिसे फिल्म में काम, और फिल्म बनाथे तो मतलब मोला लगथे कि अगर हम काम करत हन, ओला पब्लिक ऊपर में छोड़ देना चाहिए कि अगर स्टोरी अच्छा रही, स्टोरी में दम रही, अच्छा एक्टिंग करे रहबो, तो अच्छा आशीर्वाद मया दुलार दिही तो ठीक चलही, नहीं तो फिर कांदा ल धरही। क्या बात है। का कहना चाहोगे ये फिल्म के बारे में, कुछ कहानी वगैरह के बारे में कुछ चर्चा करते हो आप मन? बिल्कुल यही बोलना चाहूँ कि जैसे कि फिल्म के नाम है टीना और टप्पर करके, टीना टप्पर करके, और एल्सा घोष के साथ दोबारा हमर जोड़ी आवत हे, जेमे ले शुरू होके बाद अभी दूसरा फिल्म है हमर। और संगवारी हो, एमे मैं टप्पर के किरदार निभाए हूँ और टीना के किरदार एल्सा निभाए हे। तो मैं फिल्म में टॉपर हरों 10वीं के, लेकिन कैसे टप्पर बन गए हूँ। और मैं होटल खोल रहा था वहाँ, कुछ पारिवारिक जिम्मेदारी आथे, मैं 10वीं के टॉपर होए के बाद में पढ़ाई वढ़ाई ला छोड़ के ना, वो आलू गुंडा वगैरह बेचत हावों। ये सब दिखाए गए ट्रेलर जब मैंने देखे होही तो समझत होही। जी, समझा। और वो बीच में आलू गुंडा के प्रेमी रथे टीना हा, वो अब आथे तो टीना हा आलू गुंडा खाए बर तो मोर होटल के धनिया बोथे कि होटल ला आबाद करथे कि बर्बाद करथे। वो फिल्म देखे के बाद पता चली। वो फिल्म देखे के बाद पता चली। और साथ ही संगवारी आप सब झन ला देखे बर मिली कि पढ़ाई लिखाई छोड़े के बाद अगर पढ़ाई लिखाई कतना जरूरी हे टप्पर के लाइफ में, ये महत्वपूर्ण होथे कि नहीं होय, ये सब फिल्म में देखे बर मिली। और एक छोटे सा संदेश दे के कोशिश करे हन फिल्म में कि पढ़ाई लिखाई सिर्फ नौकरी के उद्देश्य बर नहीं होना चाहिए, जीवन ला सुचारू रूप से यापन करे बर होना चाहिए करके। जी, ये फिल्म में तो आप मन आलू गुंडा बेचत हो, तो असल जीवन में भी आप मन कभू आलू गुंडा बनाए हो कि नहीं घर में? हाँ, बनाए हन ना। बनाए हन, लेकिन ओकर नाम नहीं धर सके, काबर आलू गुंडा सन नहीं दिखिस, अंत दिख गे रहिसे। क्या बात है। जैसे हमन बात करबो, अभी फिल्म जो है 60 से भी जो है ज़्यादा सिनेमा घर मन में लगत हे। आप मन के बहुत अकन फिल्म आ चुके हैं और सुपरहिट हो चुके हैं, तो आप मन ला ये फिल्म के कितना प्रेशर लगत हे? मैं जैसे कि बोले कि ये तो मयारू मन के ऊपर हवे। और वो प्रेशर काज बर लूँगा मैं का? जी, जी। जी, लेकिन एक ठो वो रथे कि अगर कोई कलाकार रथे तो ओकर कला जो उकेरे रथे, ओला पब्लिक तक पहुंचाना रथे कि हमन अइसने काम करे हन, एक बार बिल्कुल देख लो करके। तो ओकर बर गुहार लगा सकथन और आप सबो ला अपील कर सकथन कि आपके नज़दीकी सिनेमा घर में जाहू और देखू करके। एक बार भैरा काका के स्टाइल में हो जातिस तहन आखिरी करके। तो निपोरवा हो तुम्हारे ऐसे तैसे, 24 जनवरी को फिल्म देखे टीना टप्पर के। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के।